जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली तो बड़े मन ला प्रणाम हे अउ छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। सबो संगवारी मन ला गुड मॉर्निंग, राधे राधे संगवारी हो। तो जब मैं अउ सुबह के समय में बनात हूँ, बाबू सो हे करके खाना बनात हूँ। सबसे पहले तो काफी वो ह सोए रथे ना, तभी मोर खाना बनात बनथे, नहीं तो फिर ना बिल्कुल भी पॉसिबल नहीं हो पाए। तो आज सब्जी में बनात हूँ संगवारी हो पति देव के स्पेशल चीज, तो बड़ी, पता नहीं कौन सा बड़ी हरे, काफी छट्ठी में आ रहिस हे करके, मोर नाम नहीं पता है। ये बड़ी, मुनगा और ये आलू, ये तीनों के सब्जी बनात हूँ। ये आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहू। वीडियो अच्छा लागी तो लाइक सब्सक्राइब जरूर कर दू। तो चलो फिर वीडियो ला कंटिन्यू करथन। संगवारी हो, अभी एती खाना पीना बन के कंप्लीट हो चुके हे और अभी आने वाला है वैभव के दादाजी ह। का चीज ला, हमर किराना सामान ला छोड़े के लिए, मतलब कि राशन सामान मन ला पापा ह छोड़ देथे, हमन बिल बस ला भेज देथन, मतलब कि ये सामान चाहिए करके, फिर पापा ह लाके छोड़ देथे। अभी पापा आने वाला है तो पापा ही तो मिलाहूँ आप मन से। वैभव, दादाजी आए हैं, दादाजी आए हैं वैभव के। काढ़ा। काढ़ा बनाए हैं तेरे भैया अपने लिए, सर्दी हो गया है ना। ठीक है। कैची, दे ना, दादा लाए ना खोवा, मेरे को दे। वाह, तोला आनी के हैं हूँ। भाभी का पसंद का है तो। क्या चीज? ए, ये तो मेरे पसंद का है। हाँ, ताली बजा। ए, दीदी क्या क्या लाई है, देख, खा बेटा। खाओ ना, खाओ ना, खाओ ना, आप खाओ। ताली बजा दे बाबू। हाँ, कौन लाया अली? कौन लाया है? वो सुसु कर दिया है क्या? सुसु कर दिया? अरे यार, वो वहाँ दुकान में राजश्री में सुसु कर दे, यहाँ काउंटर में ही करा। हाँ, सुसु कर दे सही। किधर जाएगा बेटा? किधर जाएगा? किधर जाएगा बता? किधर जाएगा? कहाँ जाएगा? दादी, दादी। दया मो बेटा। दादी। बाबू, दादा जा रहे हैं। ये देखो, खउआ दादा। दादाजी खउआ लाए हैं वो के लिए। हाँ। और रोटी खवा दे, उगल दिए अभी। दादा जा रहे हैं। वैभव, वैभव, दादा जा रहे हैं, दादा जा रहे हैं। जाए। चलो, चलो, चलो। हाँ, वैसे दादा को पकड़ो। चलो, चलो। खुश हो गए एकदम। चलो दादा। चलो। जोर से पकड़ ले, इतना जोर से पकड़ ले। चलो। नहीं गिरे, इतना जोर से पकड़े कि गिरे भी नहीं। पकड़े रहे जी। चल बाबू। पकड़े एकदम सफा से, चल बेटा। आ गया घुम्मू करके। वैभव, ए वैभव, बाय बोलो दादा को। बाय दादाजी। वाह, आप जाहूँ कहाँ थे? हाँ। संगवारी हो, अभी तो रात के समय हो गए हे कब, और दिन में व्लॉगिंग नहीं हो पाइस हे, काफी थोड़ा बिजी हो गए रहूँ मैं करके। संगवारी हो, बहुत दिन हो गए मैं अपन तीजा के लुगरा भी नहीं दिखा पाऊँ, काबर कि एक के बाद एक के बाद व्लॉगिंग होते गिस हे, और ओकर बाद में थोड़ा से हमन चले गए रहेन जतमई माता, है ना। आप मन जैसे कि अपन वीडियो ला भी देखे हो फिलहाल में ही, तो ओकर कारण थोड़ा से बिजी हो गया, मतलब कुछ न कुछ वीडियो डालते गिस हे और थोड़ा बिजी भी हो गया, ओकर वजह से मैं अपन तीजा के लुगरा ला नहीं दिखा पाऊँ संगवारी हो। तो सोचे हूँ कि आज ही अपन तीजा के लुगरा ला दिखा दूँ करके। और ऐसे तो मोर बड़ी मम्मी और मम्मी के तीजा के लुगरा ला मैं वैसे मैं आप मन ला दिखा दे रहे हूँ दोनों झन के, बट आप मन ह मोर ला नहीं देखे हो। बट मोर तीजा के जो शॉपिंग करे रहे हूँ, करे बर गे रहे हूँ, लुगरा लूँ इसे करके, वो वाले व्लॉग बस ला देखे रहे हूँ। तो फाइनली आज मैं अपन के इंतजार ला खत्म करने वाला हूँ। आज आप मन ला मोर तीजा के लुगरा दिखाने वाला हूँ संगवारी हो। तो ये जगह ला के रख दे हूँ मोर तीजा के साड़ी मन ला, और ला हूँ साथ में ये स्टिक, काबर कि अकेला तो वीडियो शूट नहीं हो पाए ना, तो एकर सहायता मोला लेच ल पड़ही, तो सेल्फी स्टिक ये कर लेथों। और पति देव बेचारा तो बहुत बिजी है आज दुकान में। तो ये देख सकते हो संगवारी हो, मोर पति देव ह आज कितना ज़्यादा बिजी है। पूरा सामान जमाथे, जो कल जो सामान ला रहिस हे ते मन ला, तो पूरा सामान मन मतलब पूरा पड़े पड़े हे अभी सबला, ओकर कारण बेचारा अभी जमात हे, कार कि बाबू सो हे, तो बाबू सोए रथे ना, त हमन दोनों झन अपन काम मन ला अच्छा से कर पाथन। वो जगत रथे त कुछ भी काम पॉसिबल नहीं हो पाए। कैसे जी? जगथे तब तो वो ह जमाथे ना। संगवारी हो, बाबू बड़े हो गए ना, तो ये सब चूड़ी, पता है, चूड़ी तक भी अब ओकर हाथ चले जाथे, चूड़ी निकालहूँ करके बोलथे। और जो नीचे के रेक के सामान है, तो एक ठन नहीं बचे, पूरा नीचे फेंक देथे वो ह। और हमन दिन में कई बार जमात रथन, कैसे जी? तो चल ठीक है, तो जमा, ठीक है, बाय बाय। संगवारी हो, पति देव ओती बिजी है, तो चलो फिर मैं ही दिखात हूँ। संगवारी हो, सबसे पहली अपन तीजा के साड़ी के स्टार्ट हूँ, तो मोर पास तीजा के साड़ी है तीन ठन। तो सबसे फर्स्ट ये वाला साड़ी दिखात हूँ। तो एला मैं पहिन, ये ब्लाउज भी सिला के आप मन देखे हो, मैं अभी जतनई गे रहे हूँ, तो यही वाला साड़ी मैं पहिन के गे रहे हूँ। और ये साड़ी ला आप मन ह सबसे ज़्यादा पसंद भी करे हो, और मोला भी बहुत ज़्यादा पसंद है ये वाला साड़ी ह, काबर कि ये बहुत ही ज़्यादा सॉफ्ट है और बहुत ही ज़्यादा प्यारा भी है। अगर लेस बॉर्डर बहुत प्यारा है, एकदम मस्त नरम। ये देखो, पतला से मस्त बॉर्डर दे हुए, एकदम लाइट वेट गोल्डन कलर में, और साथ ही यहाँ जामुनी कलर में है और लाइट पिंक में है। तो बहुत प्यारा लगिस हे साड़ी। मैं इस टाइप से नहीं पहने रहूँ, बस मोला शौक लगिस हे। और पल्लू में देखी, ये देखो लटकन वगैरह ऐसे टाइप से कुछ है ना, और सिंपल है संगवारी हो साड़ी का। तो मम्मी तो बोले रहिस हे थोड़ा हैवी साड़ी पहन, ऐसे करके घूमे बर जाथन त एकदम सिंपल सिंपल पहनथस करके, पर मैं ही बोले हूँ कि नहीं, मोला कंफर्टेबल महसूस होना चाहिए बस ऐसे करके। तो वो कहीं वाला साड़ी पहन के भी गे रहे हूँ। और आप मन पूछत रहे हो ना बहुत जन संगवारी मन, ये वाले जो साड़ी है ये ऑनलाइन है कि ऑफलाइन है करके, तो ये साड़ी है ऑफलाइन के हरे संगवारी, ऑनलाइन वाला नो हरे। मोर अधिकतर तीजा के साड़ी मन सब ऑफलाइन रथे, काबर कि मतलब मोर अधिकतर कपड़ा मन तो ऑफलाइन ही रथे, काबर कि ना मोर ऑफलाइन आंखों देख के लेना ज़्यादा पसंद है ऑनलाइन से ज़्यादा। तो ओकर कारण मैं अधिकतर कपड़ा मोर ऑफलाइन से ही खरीदता हूँ, काबर कि ऐसे आपको डिफेक्ट रथे ना तो मन उदास हो जाता है, ओकर वजह से। सेकंड साड़ी दिखाता हूँ। तो अधिकतर मैं अपन तीजा के ना संगवारी हो सबो ब्लाउज मन ला सिल डाली हूँ, बट कुछ कुछ ओमा बाकी है डिजाइन वगैरह बनाना मन, ओकर कारण सब ऐसे ही रखा है। तो ये करो ब्लाउज सिलाती आगे, थोड़ा सा बचे डिजाइन बनाना है, है ना। अगर आप मन बोलो दिखाओ दीदी ऐसे करके, तो अपन समय निकाल के दिखाऊंगी। और एक ठो ये वाला साड़ी है मोर तीजा के, एकदम फीका कलर में, देखो हल्का ऑरेंज टाइप में है। और ये कर बॉर्डर है, फॉल वगैरह सब लग चुके हैं। और एकदम सॉफ्ट साड़ी है, एकदम नरम है ना। और कुछ भी नहीं है ये वाला साड़ी में, तो मतलब कि एक ठो सितारा भी नहीं है, इतना ज़्यादा मतलब मस्त है साड़ी ना, बहुत ही ज़्यादा सॉफ्ट और नरम। और एक ब्लाउज बहुत बढ़िया दे संगवारी हो, एकदम मस्त है, फ्लावर पैटर्न में है। देखो ये हरे एक ब्लाउज है ना, और साड़ी लगे के बाद में अच्छा दिखती। ये देखो बहुत प्यारा साड़ी है। ये दो ठो साड़ी दिखा ले संगवारी हो आप मन ला। अब दिखाता हूँ मोर मायके के साड़ी, मतलब कि मोर मम्मी हा खरीदे मोर लिए तीजा के लुगरा, ओला दिखा दूँ। तो ये देखो संगवारी हो, ये हरे मोर तीजा के लुगरा, है ना। हर साल मैं अपन पसंद से खरीदती हूँ मोर तीजा के लुगरा ला। ये हरे का ब्लाउज सिला के, डिजाइनर ब्लाउज। चलो भाई, मोर भाई के चिन्हा, मोर तीजा के लुगरा, मोर तीजा के लुगरा। देखो संगवारी हो, तो ये हरे मोर तीजा के लुगरा, रानी पिंक कलर के हरे साड़ी है। ये कलर तो मोर पास नहीं रहिस हे करके ना, ये दरी में रानी पिंक कलर के खरीदे हूँ। और ये हरे का बॉर्डर स्टोन वाला, पता नहीं कैमरा में कैसे दिखत हे, चमकत कि नहीं चमकत, मोर पता भी नहीं चलत हे, और स्टोन भी पता चलत कि नहीं चलत हे। बट ये ब्लैक कलर में है, यहाँ तक की जो स्टोन है, और ये है गोल्डन, और ये मने भी लगे है, हल्का हल्का लगे है स्टोन में। दिखा। ये देख, कुछ ऐसी लगे पूरा साड़ी भर में, और एकदम सॉफ्ट साड़ी है। अभी यही वाला साड़ी में संगवारी बहुत ट्रेंडिंग में चलत हे, बहुत नया चलत हे। अधिकतर झन, हमें ये पता है, बहुत मुश्किल के बाद में लगभग छः सात दुकान ढूंढे के बाद में मतलब ये वाला साड़ी मिलिस हे। बहुत ढूंढे, बहुत ढूंढे, काकि मोला ऑर्गेंजा साड़ी नहीं चाहिए रहिस हे और शिफॉन भी नहीं चाहिए रहिस हे, बहुत कॉटन साड़ी भी नहीं चाहिए रहिस हे। मोला चाहिए रहिस हे जो नया पैटर्न के चलत हे वो। और एक झन संगवारी तो बोलत रहिस कि नहीं, तो ऑर्गेंजा नहीं चाहिए बोले रहे, तो ऑर्गेंजा साड़ी पहने जो, मतलब कि तीजा के वीडियो में देखे रहिस ना, तो वो ऑर्गेंजा साड़ी जरूर पहने रहे संगवारी हो, पर वो मोर छट्ठी में मोर मम्मी दे दिस ना, ओला पहने रहे, तो एक भी बार नहीं पहने रहे वो साड़ी ला। तो सोचे हंव कि फरहार के दिन पहन लेथों, मायके की तो साड़ी हरे करके, है ना। तो संगवारी हो, ये रहिस मोर तीजा के साड़ी, आप मन ला कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू। और वीडियो अच्छा लगे हो संगवारी हो तो लाइक, शेयर, कमेंट, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर लो। फिर से मिलबो एक नया व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।